ऊपर तक शिकायत कैले ऊपर वाला पुलिस कैसन वर्षा डाबा की एगो कुली नहीं गए। ए छोकरी पहले एक चाय पिलाओ। का कहला ए परदेसी बाबू ई छोकरी केकरा के कहत मारा हो? ई कोनो तोहर शहर ना हो, ई गांव हो। ऐसे बोलबा तो लाज जूता के कमी ना रही। बड़ी आइल बड़ी ला दूध तक खिलावे, पहले चाय तो पिलाओ, बड़ी ठंडा लगत बा। खुदरा बानो बोनी के समय बा। अरे खुदरा के बची पहले चाय तो पिलाओ। सारा पानी है ए परदेसी बाबू ई पकड़ी चाय के प्याला ढाऊ बहुत बढ़िया चाय बा, बहुत दिया हो। काहे से रीमत ले चला या कहां बढ़िया मिली हो। ए परदेसी बाबू तू कहां के रहे वाला हवा हो? हम बॉम्बे सिटी से आयल बानी, हमार एजा तबादला हो गइल बा। ई पकड़ी चाय ए परदेसी बाबू हमार सारे के कहानी हर कहानी हो। ए छोकरी तोरा समीज के अंदर का बा? ए परदेसी बाबू ई केहुदा हरकत ठीक नहीं छे। ऐसे करबत ताता बदला यही धरती के नीचे हो जाए। चाय के साथे साथे आज चाय वाली के अंदर डालो तो सब चाय बेचे के नाटक छूट जाए। सीआईडी इंस्पेक्टर रीमा देशमुख क्राइम ब्रांच मुंबई। अरे बाप हम तो कल को उग्रवादी हो। अब तो पता चल गई चाय के मिठास, चाय काढ़ावा के मीठा बा। ए परदेसी बाबू तनी अपनो बारे में बतेबो आकि खाली दूसरे के चोली निहर बाबू? हाँ भाई एसपी रावत भरद्वाज मुंबई से गृह मंत्रालय के आदेश पर ट्रांसफर भइल बा। एजा केहू के जांच करे खातिर हमरा केकरो परमिशन नहीं के लेवे के। ए परदेसी बाबू प्रभु के यही जा काय खातिर बदल ले बारी हो? दिन दहाड़े थाना लुटा जात बा, पुलिस के हथियार छीना जात बा, छात्र के अपहरण करके बलात्कार कर जात बा। ई सब खत्म करे खातिर हमरा के भेजल गइल। तू काहे खातिर आइल बारू? वो मंत्री राम प्रसाद अपना फंड से कुछ ज्यादा पैसा निकाल के गैर कानूनी काम करत बारा और जो रहमान के जमीन में फ्लैट बना था ओकरे जांच करे के बा। अच्छा दोनों आदमी के मंजिल एक के बा, रास्ता अलग अलग। तू ऐसा काम कैसे करेलू? हमार काम करके कुछ अलग तरीके बा। कभी चाय वाली बनेला, कभी कुली बनेला, तो कभी पत्रकार बनेला। चाय तो पिया देलू, तनी नजदीक कोनो होटल बा, हमरा के रास्ता बता दे तू। ए परदेसी बाबू ई झारखंड है, यहाँ खाली जंगल ही जंगल मिली, होटल बहुत दूर शहर में मिली। अब बतावा हम कहाँ जाई? ना गाड़ी ना घोड़ा ना कोनो सवारी ना कोली। हमरा तो मन करता बस मन के बात माने में रखी चली जिला मुख्यालय के रास्ता बना देता नहीं। हमरा वैसे नहीं के रहे के, हमरो काम करे का तरीका कुछ और बा। ठीक बा, हमरा मकान में एक कमरा खाली बा, कही तो मकान मालिक से बात करी। हाँ हाँ हम वो ये चाहत बानी, लेकिन वही जरा और नियम कानून ना चली, जे मकान मालिक कही उहे करे के पड़ी। ठीक बा हमार मंजूर बा। तो चली सामान उठाई। ए छोकरी चली सामान उठावा। का करो ई हुकुम मुंबई चले जा, चलो सामान उठावा। बड़ी भारी बा, तू अटैची ले ला।
हम बैग ले लेता दी आज तू हमरा खातिर कुली बन जा। चलिए एसपी साहब यो मुंबई वाला लड़की पटावे में बड़ी माहिर होला सर। ई झारखंड है कोई फसावे में फंस मत जाइए। ये फंस जाता सुखता नास पिया दो तनी रस न तो जाम हो जाई। सुखता नास पिया दो तनी रस न तो जाम हो जाई, न तो जाम हो जाई। ए राजा चलो ना पिपरवा के तरवा ओही जैसा ना काम हो जाई। ए राजा चलो ना पिपरवा के तरवा ओही जैसा ना काम हो जाई। जनपद टरकाव यही लागे ढरकाव रनिया चुरी में उठावा के पानी। बढ़ते जबट धूप सब राजा रूप देखो तोहर में फंस जवानी। राजा चलो ना पिपरवा के तरवा ओही जैसा ना काम हो जाई। ए राजा चलो ना पिपरवा के तरवा ओही जैसा ना काम हो जाई। गाल धके मस कब तब जाके घस कब सपना में देखल चीज सोझावा से चस सोझावा से चस मोरे कब। सोना मोरे हीरा तू तो बड़ा पागल आई। लागे बोला बोला बात कुली बोला मत भाई। बट खरा दोपहर मन मारता लहर रानी मनवा के कोई से मनाई। छोड़ जाए जाए चल चल थाईलैंड वाला